राम राम, जय जोहार संगवारी हो। तो सुबह के टाइम हे अउ पंखा देख सकत हो कितना गंदा दिखत हे, तब पंखा साफ करना हे। अउ किट्टू अउ बाबू अभी तक सो के नहीं उठे हवे। अउ मैं के पापा बर चाय बना रहे, तब मैं पी ले हूँ। तब लगा लेथों पोछा, काहे कुछ पिए के बाद अच्छा लगथे। तब मैं सब पोछा लगा ले हूँ पंखा ला। अउ एक ला लगात लगात अउ दिख जाथे, तब मैं साइड में जो रेलिंग हे लटका के रखे हैं, तेला भी साफ कर लेथों। तो सब मैं साफ कर डारे हूँ। अब बेडशीट चेंज करे हूँ, बस झाड़ू पोछा लगाना बाकी हे। तो मोर किट्टू बेटी रात में खाना नहीं खाए रहिस हे, बस दूध पिए रहिस हे, तो भूख लगत हे कहत हे, तो ओकर मैं थोड़ा से बना देत हूँ। तो आटा अउ गुड़ ला मिला के ऐसे चीला जैसे बना देत हूँ, तो खा लेही। बाबू तो नहीं खाए अभी। तो अच्छा से सेक के मैं हमला दे देत हूँ। तेकर बाद लगाहूँ झाड़ू पोछा। अउ खात हे, मैं ते लगाहूँ झाड़ू पोछा। बाबू बाहर चल दे खेले ला, दरवाजा खुला हे। मैं अउ किट्टू नहा ले हन, त मैं पूजा कर लेत हूँ। तभी अगरबत्ती बस जलाथों, शाम के दीपक जलाथों। तो पूजा पाठ करना बहुत ही जरूरी हे, काबर घर में सुख शांति बने रथे। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप सब कैसे हो? सब बने बने हव ना? आशा करत हो कि आप मन बने बने हो अउ हमन भी बने हवन। त सुबह हमन सब नाश्ता वास्ता करके बनाए रहे हन अउ खा पी के मैं हा दोपहर में खाना बनात हूँ। त मैं आज बनाहूँ लाल भाजी, दाल और चावल। बनाए के बाद में फिर संगवारी हो। तो मैं कढ़ाई ला चढ़ा ले हूँ, ओमे लाल भाजी डाल दूँ, टमाटर, नमक वगैरह सब ला। तेकर बाद ही बघारहूँ, काबर के इतना टाइम मोर बेटी के क्लास रथे अउ 12 बज गे हवे। तो संगवारी हो, मोर बेटी के क्लास खत्म हो गईस अउ मैं खाना वाना भी बना ले हूँ। फिर बाद में बाबू ला भी नहला के बैठिस हे, मन सब खेल के देख लो कैसे करे खिलौना ला एती ओती। एकर पापा फोन करे रहिन कि एमन के आज बाल कटिंग होने वाला है, त थोड़कुन देर बाद एमन के बाल कटिंग हो जाही संगवारी हो। अउ अभी हमन खाना नहीं खाए हवन, त चलो देखत हन उनके बाल। इधर देखो बाबू, बाबू मुंडन हो गए, बाल कटिंग करवाओगे? करवाओगे? हाँ, हेलो बोलो, हेलो बोलो इधर। अरे, दोनों को आज मुंडन होने वाला है। हाँ, हाँ, बस, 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 हो गया, हो गई। अरे, हल्ला नहीं करते बेटा, चलो खेलो, खेलते रहो जब तक। अभी तो रोना गाना चल रही है। ये मन के होही आज मुंडन। मत बाबू, देख तो साड़ी ला कैसे कर डारा था रे। बाल कटिंग करइया भैया आ गइस हे। अब बाबू ह नइ कटवाइस हे अपन पापा के गोदी में, तब मैं अपन गोदी में रखे हूँ। इतना रोवत हवे, छटपटात हे, कई जगह कट गइस हे। तब मुंडन नइ करवाते, लेकिन अभी बहुत गर्मी हे चलत हे, घमौरी भी हो गइस हे, तेकर ले एला मुंडन करवा दे। दोनों झन पकड़े हन, त ले दे के कटवा हे। अब बाबू के हिलई में कई जगह को कट गइस हे, त कट गइस हे, ओकर में दवाई लगा देत हूँ। अउ एती किट्टू के नंबर आ गइस हे, त किट्टू कटवात हे। तो किट्टू तो एक भी नइ रोइस हे, अच्छा से कटा लिस हे। अउ ओकर बाल कटिंग हो गइस, ओकर पापा तो नीचे से ही कटवाए के आए रहिन हवे। अब एमन ला नहलाही, तो बाल ला सब ला नाऊ ह लेग जाथे अपन इहाँ, तो सब ला उठा लेथे, त ले जाही झाड़ू वाड़ू लगा के। अब ओमन नहला ले हे, त ये हमन अभी खाना खात हन। बाबू तो देखो, बाबू मुंडू में अच्छा लगत हे। खाना खा रहे बाबू ना? सब हम खाना वाना खा डारेन, अब एमन पढ़े ला बैठिन हे। तो बाबू सोवत। तो संगवारी हो, एहर आवे शाम के टाइम, अउ मैं सब्जी बनाए के तैयारी करत हों। तो आज बोले रहिन हे कि चिकन लाहूँ करके, अउ चिकन नइ लाइन संगवारी हो। तो मैं अंडा मंगा के ओला उबाले बर रख दिए हों। तो पहले मैं मसाला तैयार कर लेत हों, तो अंडा जब तक उबल जाही, तो कढ़ाई में फोरना डाल दिए हों प्याज, लौंग और इलायची, दालचीनी, अउ मैं अदरक लहसुन के पेस्ट डाल दिए हों संगवारी हो, अउ मैं डाल दिए हों टमाटर और नमक। तो अच्छे से चम्मच चला देहूँ, तो अच्छे से पक जाही, ढक के पका लेहूँ। त थोकन देर बाद मैं डाल देत हों सूखा पाउडर, धनिया हे, गरम मसाला, हल्दी और मिर्चा हे। तो ओला अच्छे से चम्मच चला के पका लेत हों, जब तक तेल छोड़ी, तब तेल ले साइड साइड से होके निकल गए हे, पक गए हे अच्छे से, यानी कि। तो मैं अब डाल देत हों पानी। पानी डाले के बाद एती अंडा ला मैं ओला फ्राई कर लेत हों, थोड़ा सा तल लेत हों। तले ले अच्छा दिखथे, अउ बिना तले डालही त अच्छा नहीं दिखत रहे। तेल उबाल आ गिस हे, अउ ओती अंडा पक गिस हे, तला मैं डाल देत हों अंडा ला, अउ थोड़ा कन अउ डबकन दूँ एला, अच्छा से डबक जाही। तेकर बाद डाल दूँ मैं धनिया पत्ती एमे। तो देख लो संगवारी हो, अच्छा से एमे उबाल आथे। थोड़ा पानी अटा गिस हवे, तो मैं धनिया पत्ती डाल देत हों अउ ढक के अच्छे से बना लूँ। अउ सब्जी बन के तैयार होगे संगवारी, मैं गैस बंद कर ले हूँ और मैं बना ले हूँ रोटी। तो संगवारी हो, आज के मोर वीडियो आप मन ला कैसे लागिस, प्लीज कमेंट करके जरूर बताओ और लाइक और सब्सक्राइब करे झन भूलो। और जेन संगवारी मन नया आहो, आप मन भी सब्सक्राइब करके ही जाया करो। फिर मिलत हन दूसरे ब्लॉग वीडियो के संग। बाय बाय।